आकाशवाणी। खबरां प्रोमिला जम्वाल कोला। भारत विश्व बैंक लाजिस्टिक्स परफार्मेंस सूचकांक च 38वें पायदान पर पुज्जी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें इसी हौसला बधाने आह्ला रौं दस्सेआ। कर्नाटक असैंबली चुनाएं लेई चुनां प्रचार नै जोर फगड़ी लैता ऐ। मुक्खमंत्री बासवराज बोम्माई अज्ज भारती जनता पार्टी दे मेदवारें दे हक्कै च चुनां प्रचार रम्भ करङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें पंजमें भारत गयाना संयुक्त आयोग दी मीटिंग दी कीती सह अध्यक्षता। दौनें मुल्खें प्रवास, आओजाई ते ब्हाई संचार बारै कीते दबक्ख्या समझौते। सऊदी अरब नै जंग कन्नै प्रभावत सूडान थमां भारतीयें समेत अपने ते बदेशी नागरिकें गी सुरक्षत बाह्र कड्ढी लैता ऐ। खेलो इंडिया पैह्लकदमी अपने 5 ब'रे पूरे करी बैठी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार मुल्खै च खेड्डें ताईं माकूल म्हौल बनाई रक्खग। विश्व बैंक लाजिस्टिक्स परफार्मेंस सूचकांक च भारत 38मीं थाह्रै पर पुज्जी गेआ ऐ। 2014 ब'रे च भारत 54मीं थाह्रै पर हा। 2014 ब'रे थमां 2022 ब'रे तगर भारत 16 थाह्र उप्पर उट्ठेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इसी हौसला बधाने आह्ला रौं दस्सेआ। उ'नें आखेआ, सरकार आसेआ कीते जा'रदे सुधारें ते लाजिस्टिक्स दे ढांचागत विकास करी गै इ'यां मुमकन होई सकेआ ऐ। अपने ट्वीट च उ'नें आखेआ जे एह्दे नै कीमतां घटी जाङन ते मुल्खै दा बपार होर बेहतर होग। कर्नाटक दे मुक्खमंत्री बसवराज बोम्माई होर अज्ज बीजेपी दे मेदवारें लेई चुनां प्रचार दा शुभारंभ करङन, जेह्दे च ओह् बेंगलुरु दे येलाहंका थमां लेइयै चिकमगलूर जिले तगर 11 असैंबली हलकें दा दौरा करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 30 अप्रैल 2023 गी चन्नापटना च इक जनसभा गी संबोधित करङन। एह्दे अलावा कांग्रेस नेता राहुल गांधी होर अज्ज ते कल विजयपुरा ते बेलागवी च चुनां प्रचार करङन। आकाशवाणी दे संवाददाता दी जानकारी मुजब कर्नाटक च विधानसभा चुनाएं लेई चुनां प्रचार च तेजी आई ऐ। पिछले चुनाएं च 2018 ब'रे च बीजेपी नै 104 सीटें पर 36.35 फीसद वोट हासल कीते हे ते कांग्रेस नै 80 सीटें परा 38.14 फीसद वोट लैते हे। जनता दल यूनाइटेड गी 37 सीटें परा 18.3 प्रतिशत वोट थ्होए हे। ब'रा 2019 च कांग्रेस जेडीयू दी गठबंधन सरकार उसलै त्रुट्टी ही, जिसलै कांग्रेस ते जेडीयू दे 17 विधायक भाजपा च शामल होई गे हे। 2019 ब'रे च होए दे उपचुनां च बीजेपी नै 17 सीटें शा 15 सीटें पर जित्त हासल कीती ही। जेह्दे मेदवारें भाजपा च शामल होइयै जित्त हासल कीती, उ'नेंगी इस बारी परतियै टिकट दित्ती गेई ऐ। इसलै विधानसभा च भाजपा दे 117 विधायक, कांग्रेस दे 69 ते जनता दल दे 29 विधायक न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें कल गयाना दे विदेश मंत्री ह्यूग टॉड हुंदे नै पंजमें भारत गयाना संयुक्त आयोग बैठक दी सह अध्यक्षता कीती। अपने इक ट्वीट सनेह च उ'नें आखेआ जे इस दौरान कृषि, ऊर्जा, सेह्त ते दोआइयें औषधियें दे उत्पादन, आयुर्वेद ते सेह्त रक्षा सैह्योग, मानव संसाधन, तकनीकी ते नमियें काह्डें ते ढांचागत विकास बारै व्यापक चर्चा कीती गेई। डाक्टर जयशंकर होरें प्रवास, इक दूए दे मुल्खै च औन जान ते ब्हाई संचार बारै समझौतें गी होंदे दिक्खेआ। उ'नें भारती अधिकारियें दा हौसला बधांदे होई आखेआ जे ओह् आपें च दियें व्यापारिक गतिविधियें गी सैह्ल करने दी लगातार कोशश करदे रौह्न। विदेश मंत्री होरें भारत गयाना बपारी गोलमेज गी बी संबोधित कीता। ओह् मगरा गयाना दे प्रधानमंत्री मार्क फिलिप्स कन्नै बी मिले। सऊदी अरब दे विदेश मंत्री होरें सूडान थमां सऊदी नागरिकें ते होरनें केइयें बदेशी नागरिकें गी सफलतापूर्वक बाह्र कड्ढी लैने दी घोशणा कीती ऐ। रॉयल सऊदी नौसेना नै सेना दे दूए बलें कन्नै रलियै एह् म्हीम चलाई। इस दौरान 91 सऊदी नागरिकें समेत भारत, कुवैत, कतर ते संयुक्त अरब अमीरात, मिस्र, ट्यूनीजिया, पाकिस्तान, बल्गेरिया, बंगलादेश, फिलीपीन्स, कनाडा ते बर्किना फासो दे 66 नागरिकें गी बी सुरक्षित सूडान थमां बाह्र कड्ढी लैता गेआ। इंदे च मते राजनयिक ते अंतर्राष्ट्रीय अधिकारी न। अपने अपने मुल्ख परतोने कशा पैह्लें सऊदी अरब उंदियें सब्भनें जरूरतें दा ख्याल रक्खग। संकट दौरान एह् दसदा ऐ जे सऊदी अरब कि'यां अपने ते बदेशी नागरिकें दी सुरक्षा प्रति वचनें बद्धे दा ऐ। ध्यान देने आह्ली गल्ल ऐ जे सऊदी अरब नै अगले हुक्मै तोड़ी सूडान औने जाने आह्लियां सब्भै डोआरियां रद्द करी दित्तियां न। सूडान दे द'ऊं विरोधी धड़ें मझाटै चला'रदी लड़ाई करी घट्टोघट्ट 400 जने मारे गे न। प्रधानमंत्री हुंदे मन की बात प्रोग्राम दे इस म्हीनै 100 एपिसोड पूरे होने दे सरबंधै च आकाशवाणी आसेआ मन की बात दे 94 संबोधनें गी प्रसारत कीता जा'रदा ऐ। इस विशेष प्रोग्राम दी 76मीं कड़ी च प्रधानमंत्री होरें औषधीय बूहटें पौधें दी म्हत्ता बारै गल्ल कीती ही। कोविड महामारी दौरान भारत दी पारंपरिक औषधीय प्रणाली आयुर्वेद नै अपनी पूरी समर्थेआ दस्सी। कोरोना दी रोकथाम च गिलोय ते इयै नेह् दूए औषधीय पौधें अहम भूमिका नभाई। 27 जून 2021 गी प्रसारत मन की बात प्रोग्राम च जिसलै के कोरोना दी दूई लैह्र जोर फगड़ी चुकी दी ही, प्रधानमंत्री होरें औषधीय बूहटें पौधें दी म्हत्ता बारै गल्ल कीती। मेरे प्यारे देशवासियों, हमारे शास्त्रों में कहा गया है, नास्ति मूलम अनौषधम, अर्थात पृथ्वी पर ऐसी कोई वनस्पति नहीं है जिसमें कोई न कोई औषधीय गुण न हो। हमारे आसपास ऐसे कितने ही पेड़ पौधे होते हैं जिनमें अद्भुत गुण होते हैं, लेकिन कई बार हमें उनके बारे में पता ही नहीं होता। मुझे नैनीताल से एक साथी भाई परितोष ने इस विषय पर एक पत्र भेजा है। उन्होंने लिखा है कि उन्हें गिलोय और दूसरी कई वनस्पतियों के इतने चमत्कारी मेडिकल गुणों के बारे में कोरोना आने के बाद ही पता चला। परितोष ने मुझे आग्रह भी किया है कि मैं मन की बात के सभी श्रोताओं से कहूं कि आप अपने आसपास की वनस्पतियों के बारे में जानिए और दूसरों को भी बताइए। वास्तव में ये तो हमारी सदियों पुरानी विरासत है, जिसे हमें ही संजोना है। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देसै च खेड्ड प्रतिभाएं गी प्रोत्साहन च खेलो इंडिया कार्यक्रम दी सराहना कीती ऐ। खेलो इंडिया योजना दे 5 ब'रे मुकम्मल होने दे मौके पर युवा मामलें ते खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर हुंदे इक ट्वीट दे परैंत श्री मोदी होरें आखेआ जे एह्दे कन्नै देसै च खेड्ड प्रतिभाएं गी बड़ा बधावा थ्होग। उनें गलाया जे देसै च खेड्डें गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै सरकार साजगार म्हौल बनाने दी कोशश जारी रक्खोग। जमीनी सतह पर खेड्ड संस्कृति च परतियै नमें सिरेआ जान भरने दे मकसद कन्नै रम्भ कीता गेआ हा खेलो इंडिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर द'ऊं दिनें दे केरल दे दौरे पर कल कोच्चि औङन। कल संञा नौसेना ब्हाई अड्डे आईएनएस गरुड़ पर पुज्जने मगरा मोदी होर भारती जनता पार्टी आसेआ आयोजित युवा 2023 सम्मेलन गी संबोधित करने लेई थेवरा च सेक्रेड हार्ट्स कालेज मैदान च जाङन। एह्दे कन्नै गै ओह् ब्हाई अड्डे थमां लेइयै सम्मेलन स्थल तगर रोड शो च बी हिस्सा लैङन। श्री मोदी होर रातीं कोच्चि च गै रौह्ङन। मंगलवारें प्रधानमंत्री होर राजधानी तिरुवनंतपुरम लेई रवाना होङन, जित्थें ओह् तिरुवनंतपुरम ते कासरगोड बश्कार नमें सिरेआ शुरू कीती गेदी वंदे भारत एक्सप्रेस गी झंडी दस्सियै रवाना करङन। एह्दे कन्नै गै प्रधानमंत्री होर कोच्चि कोल द्वीपै गी जोड़ने आह्ली इक इको फ्रेंडली आधुनिक फेरी सेवा बी राष्ट्र गी समर्पित करङन। इस मौके पर ओह् 3200 करोड़ रपें शा मती कीमत आह्ले विकास कम्में दा बी शुभारंभ करङन। आईपीएल क्रिकेट च अज्ज रॉयल चैलेंजर्स बेंगलुरू दा मुकाबला राजस्थान रॉयल्स कन्नै बेंगलुरू दे एम चिन्नास्वामी स्टेडियम च दपैह्री मगरा 3:30 बजे होग। इक होर मैच च कोलकाता नाइट राइडर्स दा मुकाबला चेन्नई सुपर किंग्स कन्नै कोलकाता दे ईडन गार्डन्स च संञा 7:30 बजे होग। जंदी रातीं मुंबई दे वानखेड़े स्टेडियम च पंजाब किंग्स नै मुंबई इंडियंस गी 13 रनसें कन्नै र्हाया हा। 215 रनसें दे बड्डे लक्ष्य दा पीछा करदे होई मुंबई इंडियंस निर्धारित 20 ओवरें च छें विकटें दे नुकसान पर छड़े 201 रनस गै बनाई सकी ही। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत विश्व बैंक लॉजिस्टिक्स परफार्मेंस सूचकांक च 38वें पायदान पर पुज्जी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें इसी हौसला बधाने आह्ला रौं दस्सेआ। कर्नाटक असैंबली चुनाएं लेई चुनां प्रचार नै जोर फगड़ी लैता ऐ। मुक्खमंत्री बासवराज बोम्माई अज्ज भारती जनता पार्टी दे मेदवारें दे हक्कै च चुनां प्रचार रम्भ करङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें पंजमें भारत गयाना संयुक्त आयोग दी मीटिंग दी कीती सह अध्यक्षता। दौनें मुल्खें प्रवास, आओजाई ते ब्हाई संचार बारै कीते दबक्ख्या समझौते। सऊदी अरब नै जंग कन्नै प्रभावत सूडान थमां भारतीयें समेत अपने ते बदेशी नागरिकें गी सुरक्षत बाहर कड्ढी लैता ऐ। ते खेलो इंडिया पैह्लकदमी अपने 5 ब'रे पूरे करी बैठी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार मुल्खै च खेड्डें ताईं माकूल म्हौल बनाई रक्खग। खबरें दे बुलेटिन च बस इन्ना गै।